हिरण्यबाहवे सेनान्येति शान्त्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रजाय व्याधिनेन्नानां पतये नमो नमः हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमः भवस्य एत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः स्तोताय हन्त्य यवनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भुवन्तये वारिवस्कृतयोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नपीताय धावते सत्त्वनां पतये नमः।